प्रियंका प्रधान तो प्रदीप प्रदीप के प्रदीप टुटू आसनी रघुवीर परिजा आसी सौमेंद्र सौमेंद्र संग्राम केशरी संग्राम संग्राम केशरी के दीप्तिमयी बारी शुभम जेना सिंधु जामिया गीतांजलि पूजा के पूजा स्निग्धा आदर्श भक्ति भक्ति रंजन अभिजीत कर शुभलक्ष्मी लक्ष्मी प्रिया भल मार तो आउट भल हम लुडुन दास हरिश्चंद्र हरिश्चंद्र किए कृष्णा की बाकी आकांक्षा समीक्षा अन्नपूर्णा सुधा तो ना कौन ए समर्थ पाइल खाता तोर ना कौन आगे ना पाइन आगे परीक्षा दे आगे परीक्षा देछ खाता पाइन ना परीक्षा देनो तो 30 लगा ये पांच मार भूल कर कंपोजिशन दिन कोन दिला ये कंपोजिशन এটা কোন HTML1 কি রে এটা এটা কোন ইসি না কোডা ইসি
ଜଣଙ୍କର ମାତ୍ର 30 out of 30 ଅଛି ଆଉ କାହାର ସ୍କୋୟାର ରୁଟ୍ କଣ ତାପରେ କଣ ସ୍କୋୟାର ରୁଟ୍ ର ମୁଁ ପଚାରିନି କଣ ପୋଲାର ଫର୍ମ ୟାର ପୋଲାର ଫର୍ମ ସ୍କୋୟାର ପୋଲାର ठीक ଅଛି ଖାତା କଲେକ୍ସନ କରି ରଖିଦେଇଛ डाउट अछि कौन से क्वेश्चन अधिक मार्क पाइए ना कम मार्क पाइए भूल कर दियो आना बोल के सुनो तो आपकी बार वो ऑलरेडी हां तो लेक्चर ऑलरेडी टाइम दो convert into polar form को convert करके भाई मॉड्यूल बार कोई कोई दे दे 0.5 असुविधा क्लास स्कूल जाएगा अच्छा कलेक्शन कर दियो डॉट दे दियो होला तोड़ को सबका जाना कलेक्शन करके आगु पठे दे आगे रखो सब पछाड़ कलेक्शन करके आगु बना कितने बोल दिया 7 8 सी खत्म हो गया सब ये खत्म हो गया सब खत्म हो गया और क्वेश्चन कौन अछि ए देखो बाइने वाले देखो 7 नंबर 1 क्वेश्चन है if sixth term into expansion of जो x plus स्टार इनपुट भेजिए is equal to अच्छा कौन x plus এটা মনে করো নেই যাবে কোন হইলো y ହେଲା x plus y to the power n ଅଛି यार 6th टर्म टा देई देला कोन हमर nc5 x to the power n minus 10 तर पचारि कोन फाइंड द वैल्यू ऑफ y ହେଲା अब এটা জানি রাখো মানে তো বল নেই পাগল দেখে हां अरे वो एक्स प्लस ए भी नहीं करेगा ना स्टार मार्क देख के पहले जाने होंगे शिक्षा में वाई नहीं है ना
ଆମର କହିଛି କଣ x plus y to the power n ର ଯେତେବେଳେ 6th ଟର୍ମ ଟା ଦେଖିଲା କଣ nc5 x to the power n minus n ଏଇଟା ହେଲା କଣ 6th ଟର୍ମ yes ପଚାରିଲା କଣ y ର ଭ୍ୟାଲୁ ପଚାରିଲା ବୁଝିଲା ନା ନାଇଁ ତାହେଲେ x plus y to the power n ର 6th ଟର୍ମ ମାନେ କଣ b6 ହେଲା ନାଇଁ ତାହେଲେ d6 ମାନେ କଣ r ର ଭ୍ୟାଲୁ କେତେ ହବ 5 r ର ଭ୍ୟାଲୁ ଯଦି 5 ଆମର କଣ ହବ ncr ଫର୍ମୁଲା କଣ ଥିଲା t r plus 1 ର ncr a to the power n minus r b to the power ये जो कौन nc5 x to the power n minus 5 y to the power केते y to the power 5 अरे y to the power 5 तो अरे एटा दे हमर যদি ইয়ার এক্সটেনশন করে এটা হবে তুই দিছি ইকুয়াল টু কার সাথে এর সাথে ইকুয়াল টু এটা ইকুয়াল টু x to the minus पे y to the power सॉरी को से y to the power 5 क्यों फॉर्मूला এটা দাও LCR a to the n minus r b to the power r ঠিক আছে তাহলে NC5 ক্যান্সেল হয়ে গেল তারপর দেখো x টা ইয়া কত আনছে রে এই x টা ইয়া কত আনছে y টা সে করতে বা y এর পরে রাখো x টা সে করে নিয়ে যা বলতে তো y টু দি পাওয়ার মানে 5 রাখলে পড়ে তাকে ইয়া তলু নিয়ে আনছে x টু দি পাওয়ার n minus 10 ডিভাইডেড বাই কোন x টু দি পাওয়ার n minus 5 ঠিক আছে তারপর দেখো তাহলে এই যদি ইয়ে হলো x এর পাওয়ার কিছু হলো ডিভাইডেড বাই x এর পাওয়ার হলো মানে আমার ভিতরে x টু দি পাওয়ার a ডিভাইডেড বাই x টু দি পাওয়ার b হলো আমরা করলে দিলে x to the power a minus b না তাহলে আপনি সেভাবে লিখতে পারিয়া x to the power n minus 10 minus n minus 5 লিখতে পারিয়া না তাহলে কোন হচ্ছে দেখো এগুলা x to the power n minus 10 minus n plus 5 এগুলা minus plus ক্যান্সেল হয়ে গেল x to the power minus 8 তাহলে y to the power 5 এটা হলো কার সাথে ইকুয়াল হলো x to the power minus 5 সাথে ইকুয়াল হলো তারপর দেখা কোন হবে y ইকুয়াল কত হইলো y to the power 5 কেটে গেল 1 by x to the power 5 এখন লিখবে তো 1 by x to the power 5 তাহলে y কেটে হয়ে যাব 1 by x to the power 5 এপটে পাওয়ার 5 ছিল কিন্তু সে কোন হইছিল 1 by 5 না নাই তো 1 1 হলো পাওয়ার 1 by 5 সি 1 হলো লিখলাম আমরা x to the power 5 x to the power 5 to the power 1 by 5 পড়াই দিব মাল্টিপ্লাই করলে x to the power 5 হ্যাঁ তাহলে এগুলা 1 by x তাহলে y এর ভ্যালু কত ছিল 1 by अभी अस्पताल को भी सीएच ये नहीं तबे তোমার সব বন্ধ আছে হস আমার মনে কি এই সরলা লেখা সরলা সব তোমার বলিতো তারপর দেখো আর একটা কোশ্চেন লেখো কেতে বি না সি ডি বি সি এ এই সব না সিটা সহজ হবে হবনি এটা হলো এটা বাইনোমিয়াল করবে ফাইন্ড দ্য ভ্যালু অফ NCR minus 1 সলভ করি হলে তো NCR minus 1 ডিভাইডেড বাই NCR সলভ করি কইরা এই आंसर দিতে হবে আরে কম্বিনেশন অফ ফর্মুলা মনে আছে না নাই ওই সলভ করি কো এই 7 নম্বর বি आंसर কত করব
প্লাস 1 তো এই 7 নম্বর বি এই সমস্যা না কেই তো করবে হবে যা পাঠিয়েছি কথা বলা এই এটা आंसर 'नंबर ऑफ टर्म कितना होता है माइनस स्क्वायर पावर n ठीक ଅଛି नंबर ऑफ टर्म कोन हो पावर 4 रहबो प्लस 1 ना नहीं ले प्लस 1 ର आंसर ହେଲା लिखला रे नहीं ହେଲା ତ ରସିଦାର ହେଲା କେତେ ମାଇନସ r ପ୍ଲସ ବଜାର ନହେଲେ ଦେଖି ଦିଅ ହେଲା एनसीआर फॉर्मूला मने আছে না n ফ্যাক্টরিয়াল ডিভাইডেড বাই কোন r ফ্যাক্টরিয়াল ইনটু n মাইনাস r ফ্যাক্টরিয়াল তাহলে কি উপর লিখবি n ফ্যাক্টরিয়াল ডিভাইডেড বাই r মাইনাস 1 ফ্যাক্টরিয়াল তাহলে n মাইনাস r এই মাইনাস মাইনাস কোন হবে প্লাস হয়ে যাবে না তাহলে n মাইনাস r প্লাস 1 ফ্যাক্টরিয়াল ডিভাইডেড বাই n factorial divided by r factorial into n minus r factorial आंसर आएगा ये कौन ऊपर पड़ेगा ये तोड़ दस r factorial divide into n minus r factorial divided by r minus 1 factorial ये n minus r plus 1 factorial है ना नहीं तब इतने अच्छे r factorial r minus 1 बड़ा कोड़ा r बड़ा ना r minus 1 बड़ा r बड़ा তাহলে কোন লিখা r ইনটু তাহলে লিখতে পারবি r - 1 ফ্যাক্টরিয়াল ঠিক আছে বলো তারপরে n - r বড় না n - r + 1 বড় বড় কোটা +1 যেটা আছে সেটা বড় তাহলে আকু সেমতি রখি দাও n - r ফ্যাক্টরিয়াল রখি দেবা এর হয়ে গেল সেমতি r - 1 ফ্যাক্টরিয়াল আকু লিখি পারবি n - r + 1 ইনটু n - r ফ্যাক্টরিয়াল লিখি পারবি আর এই ক্যান্সেল হয়ে গেল r - 1 ক্যান্সেল হয়ে গেল তাহলে আর কোন r divided by n minus r plus देखा सर देखा और क्वेश्चन लिखियो अब 7 नंबर डी है ना हाउ मेनी टर्म्स এই যে বুঝি পার না আদর কুয়ারে তোটি যে বুঝি পার না কুয়া সমস্ত বুঝিয়েছ তো দেখো হাউ মেনি টর্মস ইন দ্য এক্সপানশন অফ how many terms in the expansion of
3 divided by a plus a divided by 3 to the power 10 ठीक है have positive powers of a have positive powers of a have positive powers of a and how many have negative powers of a तो कोटी बार करते हम यदि 10 माइनस करता से ही कोन अब r ର भ्यालु कोन हो a ର पावर से कोन से कोन कहबो कोउठ को जाय ये r भितर हम यार एक्सप्रेशन को कहि पॉजिटिव भाग को नेगेटिव भाग तबे ताला हम पाखे रहला कोन 3 डिवाइडेड बाय a प्लस a डिवाइडेड बाय 3 टू द पावर कोन 10 से पचारला कोन यार केते टर्म आसो टोटल 11 टा ए 11 टा जो टर्म आसीबो तो बेला को टर्म रो कोन आ केते टर्म रो कोन a रो पावर पॉजिटिव रहबो है ना ताला हम कोन जनरल टर्म बाहर करबे हम जनरल टर्म जानते कोन tr+1 है ना तब जनरल टर्म में tr+1 कोन हो NCR into a to the power कोन n minus r b to the r है ना ताले NCR n ना वैल्यू केते 10 CR a दायर केते लिखिया 3 by a to the power कोन 10 minus r into a by 3 to the power केते ताकू के यदि सॉल्व करिया 10 CR a हेगला 3 to the power 10 minus r into a to the power r minus 10 देखि परिबी केमि देला a to the power r minus 10 केमि देला एटा एठी तळे अछि जेतो ऊपर जे ओड माइनस 8 लागियो ना नाही जदि माइनस 8 एठी मल्टीप्लाई करिया तो कोन माइनस मल्टीप्लाई करे कोन हिजो r minus 10 हिजो ना नाही तो सेटा डायरेक्ट लिखि देली कोन a to the power कोन r minus 10 ये स्थिति कोन हबो a रो पावर केते हबो r into 3 to the power केते हिजो माइनस r देखा जाउची आ के तळो लिखि देबे एटा 3 to the power minus r हला इनटू केते हबो 3 to the power केते हिजो minus r तबे 3 का 3 आने यार ये पाखु ए आने यार 3 रो पावर एठी केते 10 माइनस कोन r into h कोन 3 to the power minus r तले कोन ये r हिजो ना नहीं पावर उडा तो 3 to the power कोन हिजो 10 माइनस कोन r माइनस r एठी माइनस अछि सेति पे कोन माइनस हे गला तबे into a to the power r minus 10 प्लस कोन हिजो r हिजो ये into h माने पावर कोन हिजो r हिजो ना तार कोन होला देखो 10 CR 3 to the power 10 minus कोन 2r a to the power कोन 2r minus 10 देखलो ठीक लिखिছি आ सुधा लिखलो ठीक लिखला नै ना कोन भूल अछि ठीक है सर ताले हम क्वेश्चन पचरा कोन a रो पावर कोन हेबा दरकार पॉजिटिव हेबा दरकार पॉजिटिव माने कोन ग्रेटर देन इक्वल टू 0 है ना ताले ग्रेटर देन इक्वल टू 0 माने ताले a रो पावर एठी केते अछि हमर 2r कोन माइनस 10 कोन हेबा दरकार हमर ग्रेटर देन इक्वल टू 0 है ना ताबे एठु आकु जदि सॉल्व करिया कोन कहबा 2r इज ग्रेटर देन 10 r कोन हो ग्रेटर देन इक्वल टू ताले r रो वैल्यू कोन हेबा दरकार कोन हेबा दरकार r वैल्यू 5 बा 5 टू बड़ 5 टू बड़ हे को जाय दिबो अरे r रो वैल्यू 8 बड़ हे को जाय दिबो 10 जाय दिबो तो r रो वैल्यू हम सब कोन पुट करिया 0 1 2 3 अप टू को जाय 10 जाय पुट करिया ताले r रो वैल्यू हमर कोन ताले 5 टू बड़ रहइबो ताले सेई टर्म गुडा कोन हिजो a रो पावर कोन हिजो पॉजिटिव हिजो ताले a रो पावर पॉजिटिव r रो वैल्यू जदी कोन बेटर देन फाइव होला ताले केतरा हो 8 से गोटे 6 गोटे 7 8 9 10 ताले केतरा रहला केतरा टर्म रो a रो पावर कोन हो पॉजिटिव हो 6 टा टर्म रो a रो पावर पॉजिटिव हो टोटल टर्म हमर केतरा रहला टोटल टर्म केतरा रहला 11 आ जदी बळिया से कोन हो नेगेटिव हो या नै ताले हमर 6 टा टर्म रो पावर हो पॉजिटिव आ 5 टा टर्म रो पावर कोन हो नेगेटिव लिखो
ଏ ଆନ୍ସର କଣ ଦେଇଥିଲ? ଜିରୋଟା କଣ ଦେଇଥିଲ ଦରକାର? ଜିରୋଟା ଆମର କାରଣ ନା ପଜିଟିଭ ଆଉ ନେଗେଟିଭ କିଛି ବି ନୁହେଁ ନା। ଆଇ ଦେଇଥିଲ ତାହେଲେ ଏଟା ଖାଲି ଗ୍ରେଟର ଦ୍ୟାନ ରହିବ। ଗ୍ରେଟର ଦ୍ୟାନ ଏଟା କରିଦବ। ହେଲା ଜିରୋଟା ଆମର କଣ ପଜିଟିଭ ନୁହେଁ କି ନେଗେଟିଭ ନୁହେଁ ସେଥିପାଇଁ ଜିରୋଟା କଣ ଆମର ସ୍ପେଶାଲ ନମ୍ବର ଓଡିଆରେ ଯୋଉ କହୁଥିଲା ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସଂଖ୍ୟା ଗ୍ରେଟର ଦ୍ୟାନ 5 ରେ କଣ ଖାଲି କୋଡ ହେଇପାରିବ 6 7 8 9 10 ତ ଫାଷ୍ଟ ଆମ କ୍ୱେଶ୍ଚନ ଥିଲା କଣ ମୁଁ ପଚାରିଲା ୟାକୁ ଯଦି ଏକ୍ସପାଣ୍ଡ କରିବା ଆମେ କୋଉ ଟର୍ମ ର ବା କେତେଟା ଟର୍ମ ର ଆମର କଣ ରହିବ ଏ ର ପାୱାର କଣ ରହିବ ପଜିଟିଭ ରହିବ ତା ସାথে ତ 11ଟା ଟର୍ମ ସବୁଟା ଅଲଗା ଆମେ କଣ 11ଟା ବାହାର କରି ଦେବୁ ଆମେ ଜାଣିଛେ ଜେନେରାଲ ଟର୍ମ ର ଫର୍ମୁଲା pr + 1 ଏଇଟା cr + 1 ଏଇଟା ନା ଏନ୍ ଡାଇଗ୍ରାମ 10 ରେ ପଢିଛୁ ତ ଆମେ ଏକୁ ସଲ୍ଭ କରିବା ଏଥିରେ ଏଠି 3 ଅଛି ଏଠି 3 ଅଛି 3 ର ପାୱାର କୁ 3 ପାଖକୁ ଆଣିବା ଏ ର ପାୱାର 2 ପାଖକୁ ଆଣିବା କାରଣ ଆମକୁ ଦେଖିବାର ଅଛି ଏ ର ପାୱାର ପଜିଟିଭ ତାହେଲେ ଏ କୁ ଟିକେ ସେପାରେଟ କରିବାକୁ ପଡିବ ଏ ର ପାୱାର ପଜିଟିଭ ଦେଖିବାକୁ 3 ର ପାୱାର ହେଇଗଲା କଣ 10 - r এইটা যেহেতু তଳେ ଅଛି উপରୁ ନେଲେ କଣ ମାଇନସ ହବ ନା ନାଇଁ ମଲ୍ଟିପ୍ଲାଏ ହବ এই r - 10 ହେଇଯିବ এই মাইনাস মল্টিপ্লাই করা হবে r - 10 ହେଇଯିବ তাহলে এটা যদি আমরা সলভ করি এই জন্য a টু দি পাওয়ার r 0 পাওয়ার আছে কোন r ଅଛି ডিনোমিনেটর যেটা 3 টা উপরে পড়ে পাওয়ার কোন হবে মাইনাস ହେଇଯିବ না 2 টু দি পাওয়ার মাইনাস তাহলে এইটা এর সাথে মল্টিপ্লাই না নেই কারণ পাওয়ার r আছে এটা না আছে এটি সে আছে পাওয়ার যা থাকবে r ହେଇଯିବ তাহলে 3 - r প্লাস মাইনাস মানে মাইনাস a ର ମାଇନସ r ମାଇନସ ସେମିତି a ର ପାୱାର ଆଉ a ର ପାୱାର ଆଡ ହେଇଯିବ 2r - 10 2r ତାପରେ ଆମକୁ କହିଲେ କଣ ପଜିଟିଭ ଦରକାର ଯେତେଟା ଗ୍ରେଟର दैन 0 ଖାଲି କଣ ମାନେ ଇକ୍ୱାଲ ଟୁ ନେଲେ କଣ ଆମର ଯେହେତୁ 0 ଟା କଣ ପଜିଟିଭ ନୁହେଁ କି ନେଗେଟିଭ ନୁହେଁ ବୁଝିଲେ ନା ନାଇଁ ସେଥିପାଇଁ ଆମେ ନେଲେ କଣ ଗ୍ରେଟର दैन 0 ସଲ୍ଭ କଲା ପରେ r ର ଭ୍ୟାଲୁ ଗ୍ରେଟର दैन 5 ପାଇଲେ ଆଉ ଗ୍ରେଟର दैन 5 ମାନେ କଣ 6 7 8 9 10 ଏ ପାଞ୍ଚଟା एकदम सिलेबस सिस्टम पर है तो माइनस करो मतलब 9 बीट আছে এই সরলা লেখা সরলা সম্ভব তাহলে আরো বেশি লিখলো চলো so that this is ow है so that the coefficient of so that the coefficient of a to the power m and a to the power n a to the power m and a to the power n so that the coefficient of a to the power m and a to the power n in the expansion of
देखो in the expansion of 1 plus a in the expansion of 1 plus a to the power m plus n 1 plus a to the power m plus n are equal कौन कहला यार एक्सपेंशन करिला यार एक्सपेंशन कला परे कौन कहला a to the power m रो कोएफिशिएंट जो भी हैला से जो एक्सपेंशन हो गए टोटल नंबर ऑफ टर्म केते रहइबो m plus n plus 1 रहइबो एना नहीं तीसरा नंबर से जो जितना भी हम टर्म रहला ता भीतर जो भी a to the power m खाली थिबो आ जोटी खाली a to the power n थिबो तार कोएफिशिएंट दिटा इक्वल बोली हम देखिबा ता इक्वल देखा ପାଇଁ ହେଲେ କଣ ତାର କୋଏଫିशिएंट ବାହାର କରିବାକୁ ପଡିବ ଏନା नहीं करो ताले एई फॉर्मूला होता ये आप लोग साथ वही करो हां कौन ମୋର 9 ए ଅଛି ଖାଲି 9 बी ना होती ना होनी किसी आसुनी ए जीवनी ହେଲା ସିଧା ହଉଛି और सर तमरो एई के कहला ना हला एई नंबर देखलो एटा कहि छु अन्य गोटे जो एनसीआर जो कॉम्बिनेशन एनसीआर ର ଭ୍ୟାଲୁ ଯାହା ସେଟା ଆମେ କହୁଛେ ଇକ୍ୱିଡିଷ୍ଟାନ୍ସ ହେଲା ଯୋଉ ଆମେ ବାହାର କରିବା ଏନसीଆର ଆର ଭ୍ୟାଲୁ ଜାଣିବୁ एनसीआर ର ଭ୍ୟାଲୁ ଯାହା एनसी n - r ର ଭ୍ୟାଲୁ ବି ସେ ତ କହିନି ଏ କମ୍ବିନେସନ ପଢିଲା ଆମ ମନେ ପଡିବ ଯାହା କହିବୁ एनसीआर ର ଭ୍ୟାଲୁ ଯାହା एनसीआर - 1 ର ଭ୍ୟାଲୁ ସେ ଯେମିତି ଦେଖି ତମ एग्जांपल ଦେଖ 3 ରହିଲା
9c3 मन करे ହେଲା 9c3 ର ଭ୍ୟାଲୁ ଯାହା ହବ ତାହେଲେ ଭାଇ କଣ n - r ନ 9c6 ର ବି ଭ୍ୟାଲୁ ସେୟା ହେବା ଦରକାର କି ଏରା ନାଇଁ ତାହେଲେ ଦେଖିବା କଣ ହଉଛି ନା ଫର୍ମୁଲା ହିସାବରେ 9 ଫ୍ୟାକ୍ଟୋରିଆଲ ଡିଭାଇଡେଡ ବାଇ 3 ଫ୍ୟାକ୍ଟୋରିଆଲ ଇንଟୁ କଣ 6 ଫ୍ୟାକ୍ଟୋରିଆल ଏରା ନାଇଁ यार कौन हम सेमती 9 फैक्टोरियल डिवाइडेड बाय 6 फैक्टोरियल इनटू कौन हो 3 फैक्टोरियल इक्वल टू ना इक्वल टू तो इटा एका अछि तो एक्सप्रेशन दीटा जाक एका अछि तो तापर सेमती यार मन आउट नै जाओ 10c 6 नै जाओ तार 10c 6 माने 10c 4 से से समान होगा दरकार है ना ये वैल्यू पकड़ी देखो देखो हो ना 10 फैक्टोरियल डिवाइडेड बाय 6 फैक्टोरियल इनटू 4 फैक्टोरियल ये जो 10 फैक्टोरियल डिवाइडेड बाय 4 फैक्टोरियल इनटू कौन इक्वल टू ताले देखो ये सिंपल कौन होगा ये नंबर कौन देखो अब तो लिख देखो 1 plus a to the power n plus n है देखो 1 plus a to the power n plus n कारण जनरल टर्म कोन हे गला n plus n c कोन आ ए नहीं तबरे 1 रो पावर जहां बसे 1 हे जो नहीं ए यार सुन देबी आ तो कोन n plus 1 कोन ncr a to the power n minus r b to the power ए होतला ना n जगह अछि n plus n तबरे रहला कोन a to the power n minus r a रो वैल्यू केते 1 रो पावर जहां भी हो से कोन 1 अलग चलियो तो तापर आसो कोन b to the power r माने कोन a to the power r होला एना नहीं तापर कोन कहला a to the power m रो कोन कोएफिशिएंट आ a to the power n रो कोएफिशिएंट तले a to the power m पई कोन r वैल्यू कोन ने पड़िया r इक्वल टू m पकेले कोन a to the power m पाई तो तले r जदी m पकेले हम पाई कोन m देखो तले ये होला m plus n c कोन r जाय केते पकाई m तले एटा हे होला कहार कोएफिशिएंट जोड़ लिखली m plus n c m মানে r জায়গায় m কোনটা এ কাহার কোএফিশিয়েন্ট হবে a টু দি পাওয়ার m র কোএফিশিয়েন্ট এইটা হবে এনা নাই তারপরে তাহলে r ইকুয়াল টু m পকেইলি ये कोन है लिखलो m plus n c कोन m এইটা হইলো কাহার কোএফিশিয়েন্ট এই হলো a টু দি পাওয়ার m র কোএফিশিয়েন্ট এই হলো কাহার কোএফিশিয়েন্ট a টু দি পাওয়ার m র কোএফিশিয়েন্ট তারপর দেখিবা এই ইকুয়াল টু না নাই আমি জানি যে ইকুইটি ডিসটেন্স হলে ইকুয়াল হবে এনা নাই m plus n m যদি কোন ইকুয়াল টু হেবা ভাই কোন হবে এই বলা ফর্ম হচ্ছে ncr ইকুয়াল টু কোন nc n minus r দিও ncr আপু ভাবি দিও ncr এটি রହୁଛି না নাই সেগুলো ଦେଖିଲ ncr minus r এটি রହୁଛି না নাই চাকু ইয়াসু মাইনাস কর এটি সে আছে তো তাহলে আমরা ইকুয়াল টু হবো যদি তুমি ন জানি পারছো তাকে কোন আগে সলভ করে দাও কোন m plus n factorial divided by m factorial m plus n minus m factorial कोन हेतो m factorial ताकू के सॉल्व करले कोन हेतो m plus n factorial divided by n factorial into m factorial एला कोन हे गला इक्वल टू सेगा तबे एटा लिखि दे पर एई देले को तबे डाक ये प्लस 1 हेले तो तबे ए की बुझी पाइलन जदी आउथर कहबी हां एला तो ए लिख लो टी r plus 1 लिख दिलो तो तापर लिखो the coefficient of a to the power m the coefficient of a to the power m now लिख दो to find the coefficient to find लिख दो to find the coefficient of a to the power m we put r equal to m r equal to m और लिखो then the coefficient of a to the power m is
then the coefficient of a to the power m is लिख दो এটা লিখি দাও তারপর এটা সব লিখি দাও ক্লিয়ার হবে না এই কারণে যে পিলা বহুত ভুল করতে কোন করে লেখলা ବେଳେ ଯୋଉଠି ইকুয়েশন থিব সেই জায়গায় ইমপ্লাই দବ ହେଲା যদি খালি সলভ କରି ତଳ ତଳ ଯାଉଛ କଣ ଦବ କରିଦବ ইকুয়েশন যদি আসিବ সেই জায়গায় ইমপ্লাই দিয়া যায় তুমি ଏମିତି সলভ କଲା ବେଳେ ଇମପ୍ଲାଏ ଦେଇ ଦଉ ଦେଖିଲ ସେ ଜାয়গাটা লিখি দিও to find the coefficient of a to the power m we have to put r equal to n এটা যেটা লিখি এটা লিখি দাও তাহলে দেখিও কଣ তাহলে দেখো LHS equal to RHS লেখো কিছু লেখিয়া ন লেখিলে ବି ଚଳିବ কিন্তু ତଳ ଲାଷ୍ଟ ରେ ଦିଅ coefficient of a to the power m is equal to coefficient of a to the power n देखो और डाकुनी सेटा जहां डाकली से बेले लिखि दियो एटा n ପାଇଁ ବୋଲି n ଜାଗାରେ କାଇଁ ଲେଖିयो ତାହେଲେ ଲେଖା ସଲା କୋନ ତମର देखो तापर 12 नंबर देखो 12 नंबर देखो क्वेश्चन लिखि दो नले देखो find the coefficient of x to the power 4 find the coefficient of x to the power 4 in the expansion of 1 plus 3x plus 10x square whole into x plus 1 by x to the power टोटल यार एक्सपेंशन कला पर आपको मल्टीप्लाई करबा तापर x टू द पावर 4 जोटी आसीबो तार कोएफिशिएंट हमहु पछाता या ना नहीं तले यार एक्सपेंशन कला पर याको यार से मल्टीप्लाई करिया पड़ो x टू द पावर आसीबो केते बेले देखो एठी रहला कांस्टेंट रो या ना नहीं या से तो कोन मल्टीप्लाई करे x टू द पावर आसीबो इपडे देखो कोन पावर x टू द पावर करथुनो खाली ये गोटे कंडीशन आसला तापर याको कोन मल्टीप्लाई करिया ना नहीं x आए कोन मल्टीप्लाई करे आसीबो x टू द पावर 3 x x अछि यार x पावर केते दिले x टू द पावर 4 मल्टीप्लाई करले x टू द पावर 3 ना नहीं और सेंट एठी अछि x स्क्वायर एठी कोन दरकार x स्क्वायर दरकार तापर जाके आसीबो x टू द पावर 4 तापर सब या पे यहाँ दरकार x टू द पावर 4 या पे दरकार x टू द पावर 3 या पे दरकार कोन x टू द पावर 2 एरा नहीं तापर जहां से लास्ट को पुनी मिसै देबा हम तो पाइ जाओ एरा नहीं तापर देखो ता पूर्व आप कोन करिया दरकार यार एक्सपेंशन करिया दरकार एक्सपेंशन करियो दे हमर एक्सपेंशन करियो ना 11 टा जोटो एरा नहीं हम जनरल टर्म जानि ना जानि तो टी आर प्लस 1 नहीं दिया टी आर प्लस 1 केता हो 10 हला 10 10 सी आर कोन x टू द पावर 10 माइनस r 1 बाय x टू द पावर कोन r ए देखो x टू द पावर 10 माइनस r 1 बाय x रो होल पावर r लिखा तो खाली डिनोमिनेटर r लिख तो सीधा है सीधा नहीं तो अब लिखा 10 सी r x to the power 10 minus r ये ऊपर ऊपर कितना है जो x to the power minus r तब 10 c r x to the power 10 minus 2r 2r केमते ला जान लो पावर मस मिसी गला तब कोन दरकार हम कोन कोन दरकार x रा पावर एपडे कोन कोन दरकार हम x रा पावर 4 दरकार अब 3 दरकार अब कोन दरकार 2 दरकार तब ए पावर ता जोटा रहला x रो हम 4 करिवा 3 करिवा हम कोन 2 करिवा अरे 10 minus 2r प्रथम ना कोन 4 ताले 2r केते दिबो ये पुरो सिरे 6 हे गला r इक्वल टू केते 3 बुझेला r जदी 3 हला ताले ई जाने पकेबे कोएफिशिएंट यार गुण पाए ना नहीं ताले ये गला कोन यार कोएफिशिएंट जते बेले
r ର value 3 হবো এটা ହେଲା 10c d x to the power କେତେ ଯିବ 4 କେତେବେଳେ ଏଟା ଯେତେବେଳେ r equal to କଣ 3 r equal to 3 ମାନେ ଏଟା ହଉଛି କେତେ ନମ୍ବର ଟର୍ମ 4 ନମ୍ବର ଟର୍ମ r equal to 3 ମାନେ କେତେ t 4 ହେଲା ନାଇଁ ତାହେଲେ x to the power 4 ର କୋଏଫିସିଏंट ପାଇଲେ ଆଉ କଣ ଦରକାର ଆମର x to the power 3 ଦରକାର ତାହେଲେ x to the power 3 ପାଇଁ ଆମେ କଣ କରିବା 10 2r equal to କେତେ କରିବା ତାହେଲେ 2r କେତେ ହେଇଯିବ 2r କେତେ ହେଇଯିବ 10 3 equal to 7 r equal to କେତେ 7/2 7/2 possible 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 ତାହେଲେ ଏଇଟା ଆମର ଯିବ ଯିବ ତାହେଲେ ଆଉ ଗୋଟେ କଣ ଦରକାର ଆମର 2 ଦରକାର କଣ ପାଇଁ possible ନୁହେଁ ଏଟା r ର ଭ୍ୟାଲୁ ସବୁବେଳେ ଆମର କଣ ହବ ହୋଲ ନମ୍ବର ହବ ବୁଝୁଛ ନା ନାଇଁ 0 to infinite ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବଳ ହୋଲ ନମ୍ବର 0 1 2 3 ଏଇଭଳି ତାପରେ 10 2r equal to ପୁଣି କଣ ପକେଇବା 2 2 ଯଦି ପକେଇବା ଏଇ କଣ ହେଇଯିବ ଦେଖ 2r equal to 8 r equal to ହେଲା କଣ 4 ତାହେଲେ r ଯଦି 4 ହେଇଗଲା ତାହେଲେ ଏଇଠି r equal to ଯଦି ଆମେ 4 ପକେଇ ଦେବା ତାହେଲେ କଣ ହେଇଯିବ t5 ଟା କେତେ ହେଇଯିବ 10c4 10c4 x to the power କେତେ ହେଇଗଲା 2 ঠিক আছে তাহলে ଆମେ ପାଇଲେ ଏଇ ଦିଟା x to the power 3 ତ ଆମର କଣ ଆସିବ ହିଁ ନାହିଁ এইଥିରେ ଆମର x to the power 3 ଆସିବ ହିଁ ନାହିଁ x to the power 2 ଆସିଗଲା x to the power 4 ଆସିଗଲା ତାହେଲେ ଆମର ଦରକାର କାହାର କୋଏଫିସିଏंଟ x to the power 4 ତାହେଲେ ୟାକୁ ପୁଣି ୟା ସହିତ ମଲ୍ଟିପ୍ଲାଏ କରିବା अरे x to the power 4 याकू या सହିତ मल्टीप्लाई करे एई जो दिटा टर्म आइला सेही दिटा टर्म ने हम x to the power 4 पाइया ना नहीं हमर अर्थात काई हम एते बड़ करी पुनी सबडा मिसता हमर जो जाय x to the power 4 आसीबो सेही गुडा को हमर दरकार या ना नहीं खाली एई जाय x to the power 4 आछी एई जाय x to the power 4 केते आजिबो या सହିତ मल्टीप्लाई कर या ना नहीं ताले तो मल्टीप्लाई करे कोन x to the power 4 साइड से बड़ कांस्टेंट टर्म ताले 10c3 कोन होला 1 प्लस इतिहास करा कोन 10c4 सहित कोन मल्टीप्लाई करिया इनटू 10 अरे याकू या सहित मल्टीप्लाई करले तो स्टूडेंट माइनस जेतु कोएफिशिएंट पचार के मो स्टूडेंट कोटा को लिखो नाही जदी कहबो लिखिबा तो असुविधा नहीं हां अपन लास्ट को लिखिबो ये वाला कोन 10c3 x to the power 4 into 1 plus 10x square into 10c4 x to the power 2 ये वाला x to the power 4 ये भी वाला x to the power 4 x to the power 4 कॉमन नहीं करिया ये वाला 10c3 plus 10 into 10c सॉल्व कर हेलो यार मुझे याद से वो आंसर से है ना लिख लो देखिए लिख लो जल्दी लिखाई चिंता ये देखो ये आपको सामने इधर लिखो और लिखो ଏମିତି ଲେଖିଦ ଯେମିତି ଲେଖି ସେମିତି ଲେଖିବ ଜାଣିପାରିବ ତ ଆରେ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଆସିବ କୋଉଥିରେ ପଢିବୁନି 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 ଆରେ ये ଶୋଉଟେ ଲେଖା ଏଇ ଏଇଠି ଗପ ତ ଲେଖି ସାରିଲୁଣି ଲେଖୁନ ନା ଲେଖା ଲେଖା ଯେମିତି ଲେଖା ଏଇଟା ତମର ସବୁ ମଲ୍ଟିପଲ ଚଏସ୍ ଆସିବ କୋଉଥିରେ ଏଇ ମେନ୍ ଏଇଭଳିଆ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆସିବ ମଲ୍ଟିପଲ ଚଏସ୍ କେତେ ଟାଇମ୍ ଭିତରେ କରିବ ଏମସିକ୍ୟୁ ଦେଖ ମୁଁ ଏଟା ଗୋଟେ ସଲ୍ଭ କରି ତମକୁ ସୁବିଧା କରିଦେବି
बार नंबर बी टा करके आनिबो होला केते जानि देन के बुझछ ना न बुझछ और तो हम आउ तो सेम क्वेश्चन खाली एठी एठी जा फोर ऑफ से बोले ना टर्म इंडिपेंडेंट ऑफ एक्स टर्म इंडिपेंडेंट ऑफ एक्स माने कोन x पावर केते हिथिबो 0 हिथिबो अरे 0 करिया हम कहि दो के सिंपल हिथि होला 0 करिया भाई कोन আছে इठी अछि ऑलरेडी कांस्टेंट अछि एबे कांस्टेंट हम दरकार कांस्टेंट हम माने x टू पावर 0 दरकार तले ये बेले कोन गोटे हेबा दरकार 0 हेबा दरकार ताबे x अछि माने कोन आइ जाबो -1 अछि ये बेले गोटे -1 होबो और x स्क्वायर अछि माने -2 स्क्वायर 0 ताबे कोन आइ माइनस 3 करियो इसका आंसर हो जाए दे दो सर दे दो